जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन बहुत अच्छा हो। अउ आज हमर मन के लिए बहुत बड़े दिन हे। कइसे? थोड़ा सा ओकर तबीयत खराब हे संगवारी हो, तो दवाई खावत हवय। कइसे? हाँ। बोल कुछ अउ। जय जोहार संगवारी हो। आज बहुत बड़े दिन हे, सुबह सुबह रेडी हो गए। रेडी नहीं होया अभी। ता? अभी पंचायत में जाथन ना। अच्छा। गाँव में। तो संगवारी हो, बहुत बड़े दिन हरे, आगे आप मन ला एकर व्लॉग मिलही, है ना? हाँ। तो व्लॉग बनाबे ना? मैं व्लॉग बनाहूँ संगवारी हो, फिर एमा लेके डाल देहूँ। हाँ, ये का चीज हरे तो आप मन ला थंबनेल टाइटल से पता चल जाही, लेकिन फिर भी बाद में बताबो, है ना, का चीज आने वाला है हमर घर में तेला। हाँ। ठीक है। जय जोहार संगवारी हो, तो अभी सुबह हो चुके हे बे, अउ मैं ह अभी करत हव नाश्ता। मैं खात हव पराठा अउ चाय। मैं एक ठो पराठा ल भुला गे रहेंव बनाए बर, तो फिर गोल रोटी बना देंव। अउ अभी बजत हे बे 9, 9 बजत हे बे। मैं सुबह से मतलब केला खा लेथंव, ओकर बाद 9 बजे असन मैं हमेशा नाश्ता करथंव। मतलब मैं ज़्यादा ना पराठा अउ चाय ही खाथंव, काबर कि इही मोला पचथे अउ बाकी चीज़ मन ह ना नइ पचय, फिर ना उल्टी हो जाथे। तेकर नाम से मैं ना नइ खावंव। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो, मैं खा लेथंव फटाफट। तो संगवारी हो, मैं कर रहे हूँ नाश्ता, अब मैं खाहूँ दवाई। अउ ए जगह ले पूरा से जमाए ले लगी संगवारी, फिर से सबके दवाई, दवाई, दवाई जगह रखा हेवे, तो फिर मैं दवाई ला खा लेथंव फटाक से। तो चलो मिलथन, अउ आज देखथन कि मैं हा रूम के, मतलब कि एहे ला चेंज करहूँ, थीम ला। तो ये वाला वीडियो में आही या फिर अलग से वीडियो में आही, मोला पता नहीं। बनाए के बाद पता चलही कि कौन से वीडियो में डालत हव। अउ ये दिन आज सुबह कन देखो का होगे, अइसने ही होथे, मोला बहुत टेंशन लगथे संगवारी हो ये दिन। अउ एला अभी फोड़ नहीं सकंव, ऐसे में ना अब्बड़ दर्द करही, तानी जगह ना काला हो जाही, तो फिर अपने आप फूटही ओहा। तो चलो व्लॉग में बने रहो। अभी नहा धो डरे हव अउ ये पूरा रेडी हो चुके हे बे। एती दिखा, रेडी हो चुके हे जाए बर। फाइनली हमर गाड़ी ला लाए बर। हमर मन के सपना पूरा होने वाला है संगवारी हो, है ना? हाँ। बहुत बड़े सपना, बहुत बड़े, मतलब कि ये चीज ला सपना देखे हन अउ एला अपन दम में करत करत हन। चलो, मिलथन संगवारी हो बाद में। ये लेट होवत हे, हाँ, जल्दी जा। मोला एकर सेती नहीं लगत हे संगवारी हो, काबर कि अभी ये हालत में मतलब बहुत ज़्यादा भागा दौड़ी हो जाथे, मतलब वहाँ जाबे फिर बहुत टाइम लग जाथे, तेकर नाम से नहीं लेगत हे मोला। अउ अभी अभी ही हमन ह रायपुर से आए हन, तेकर नाम से अउ नहीं लेगत हे, नहीं तो हो सकतिस लेगतिस भी। अउ मतलब कि बार बार आना जाना सही नहीं रहय ना उतना दूर, तेकर नाम से अउ ज़्यादा। बाकी चलो, गाड़ी आने वाला है हमर मन के खुद के, मतलब दो ठो गाड़ी हो जाही संगवारी हो, जेसीबी ह। पति देव के बहुत बड़े सपना रहिसे कि मोर दो ठो गाड़ी रहितिस अइसे करके, तो फिर फाइनली आज पूरा होने वाला है। आज हरे 8 नवंबर, तो आज के दिन लावत हन 8 नवंबर के। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहा, पति देव के व्लॉग ला एंजॉय करू आप मन ह। तो संगवारी हो, हमन ह टाटीबंध के आगे जीके जेसीबी शोरूम है, वहाँ पहुँच गेन। करीब 1-1:30 बजे पहुँचे हन। फिर अमृतसर कर अंदर जात हूँ मैं ह। अउ संगवारी हो, गाड़ी ले से पहली बहुत अकन साइन वाइन लगथे, तो करत रहे हूँ साइन। बहुत सारा करे लगथे, बहुत सारा साइन करे हूँ। बहुत टाइम हो गइस हे गाड़ी ले लेवा। तो वैसे भी शोरूम में जाबे तो हमेशा रात ही हो जाथे कि कतको टाइम भी जा। तो संगवारी हो, एमन ह घर से तो कम झन गे रहिस हे, बाकी पतिदेव ह ना अपन जतना भी जिगरी हेबे, ओ सब ला बुलाइस हेबे, काबर कि सब कोई रायपुर में रहिथे, तेकर नाम से। अउ सब कोई बहुत हेल्प करथे संगवारी हो, बहुत अच्छा हेबे, मतलब कि पतिदेव के जेन जेन दोस्त हे तेन मन ह। बाकी कमलेश आए रहिस हेबे, आप मन ह देखेच हव बहुत सारा वीडियो में, व्लॉग में। अउ बाकी राजा भैया आए रहिस हे, जेन पतिदेव के बहुत पुराना दोस्त हरय। अउ ओकर अउ जेन खास खास रहिस हे, ओ सब झन आए रहिस हे संगवारी हो। मैं बहुत झन के नाम ल तो नइ जानव, बाकी बहुत झन रहिस हे एमन ह। अउ जतना भी हमर ड्राइवर वगैरह रहिस हे, ओमन ह भी गे रहिस हेबे, हेल्पर मन ह। तो सबके मदद से ही होथे संगवारी हो, जेन भी चीज़ होथे तेन ह। बाकी जगह कमलेश ह पूजा करत हे, काबर कि ओ ह बहुत अच्छा से पूजा पाठ ल जानथे, अउ पिछले वाला गाड़ी ल भी वही पूजा करे रहिस हे, तेकर नाम से। हो गए, बस ये चढ़ावत हन और नारियल लगता है। हाँ, हाँ, आगे। चल, बोलो। नहीं चटका से। पकड़ ले, पकड़ ना। ये ला, पकड़ ना, पकड़ ना। बोलो बजरंग बली महाराज की जय, सियावर रामचंद्र की जय, विश्वकर्मा भगवान की जय। हाँ, ऊपर में भी लगा दे बिट्टू, ऊपर चढ़ के चावल वावल छींच देबे ऊपर में, स्टेयरिंग में मस्त से। बोलो विश्वकर्मा बाबा की जय। बोलो बजरंग बली महाराज की जय। चल, चल। एक नंबर भाई। आप तीसरा नंबर। जय भगवान। हाँ। एक नंबर चीज निकले। सामने सारे। बोलो विश्वकर्मा भगवान की जय। नंदन जी का आरती नहीं हो। चलो, अनिल, साइड चलो जरा। आ जाओ भैया। हाँ, हाँ। रुक जा सर, रुक जा। चल यार, फोन। पता नहीं। गोलू, तोर मोबाइल में खींचना। गोलू, गोलू, तोर मोबाइल में खींचना। गोलू के मोबाइल में खींचना। फोटो खिंचाही कम से कम। जाओ रे, सब के सब जाओ जल्दी रे। तो संगवारी हो, अभी शाम हो चुके हे अउ पतिदेव मन ह अभी आए नहीं हे अउ अभी पूजा होवत हे कहात हे, मतलब कि पूजा करके लाही गाड़ी ला। तो अभी बजत हे 5, तेकरे नाम से ही नहीं लगिस हे संगवारी हो, मोला बहुत टाइम हो जाही इसे करके। अउ देखो टाइम भी हो गए, अउ आवत ले 8-9 तो जरूर से बज जाही। तो फिर ओकरे नाम से अउ तो चलो जाथन छत अउ इंतजार करथन गाड़ी के आए के, फिर पूजा पाठ करबो। अउ मेन पूजा महाराज वाला कल होही 9 तारीख के, ठीक है। तो चलो ब्लॉग में बने रहा। हमर घर के धान भी आ चुके हे संगवारी हो, खाए वाला हा कट के, देख सकत हो माँ ह भरत हे, तहान अउ मन आही तहान ऊपर लेगी, पूरा कट गे दे धान हा। चिंटू कावेरी ही हरे ना माँ, उधर ही खा। हाँ। चिंटू कावेरी हरे। तो संगवारी हो, थोड़ा से छत में टहल लेथव, अतना टाइम चढ़थव छत। चलो, सिया ताना ही ऊपर में खेले बर। संगवारी हो, अभी खाना पीना हो चुके हे अउ अभी बजत हे 9, फिक्स 9 बजत हे अभी। अउ मैं इंतजार करत हूँ गाड़ी के कब आही, धान पूजा वूजा करबो अउ देखना भी हे नया गाड़ी। तो चलो संगवारी, ब्लॉग में बने रहा आप मन। वाह, संगवारी पति देवा, बहुत बहुत बधाई हो। अरे thank you, आपको भी। हाँ, thank you. है? ओकर मोबाइल ला? हाँ, एलपी खाबे मत तो गवाल मत। तो संगवारी हो, एक झन के मोबाइल हरे, जेन ह एकदम पिए खाए पड़े रहिस हे दिवाली टाइम, अउ वो ह हमर मन के जान पहचान के ही हरे, हमर मोहल्ला के। तो पति देव ओकर मोबाइल ला रख ले रहिस हे, इसे में वो फिर से देबो, अउ वो गंवा दिहिस हे करके, तो आज ओकर मोबाइल ला देवत हे, ठीक है। तो ये ओकर मोबाइल है। ए ले, अब संभाल के रखबे, पीबे खाबे मत अब। अउ ए नहीं लाए रहितिस ना, तो तोर मोबाइल गए, गंवा गे रहितिस। का? नहीं जाना था। तो कैसे अभी धर रहे थे? तो संगवारी हो, अब एकर कर पूछथन कि एला कैसे लागत हे। मोला तो अच्छा लागे। लेकिन ओनर ए नो है गाड़ी के। कोन ए? ते हरा। मैं हरा, नया गाड़ी के ओनर मैं हरा संगवारी हो। मोर नाम में गाड़ी खरीदाए है ना? हाँ। का से मोर नाम में खरीदे छे बता? तो नाम में लहू के है ना पहले के तेकर नाम से। मोर है आधार कार्ड भी फाल्टा रहिस ना तेकर नाम से। अउ सपना रहिस ना तो। हाँ। मतलब कि ऐसे रहिस हे शुरू में कि मोरेच नाम से लिही इसे करके, फिर मोर में ना दिक्कत है इसे पैन कार्ड में, ओकर बाद ना एकर में सोचेन, है ना? हाँ, ए ले ते ओनर रहता है, मालकिन तेल जैसे भी नवा चाबी। ए देखो, आगे संगवारी हो, मोर गाड़ी के चाबी, मोर गाड़ी है। हाँ। अब हमर मन के नाम में दोनों एक एक ठो गाड़ी हो गए, एक गाड़ी तोर नाम में, एक गाड़ी मोर नाम में। अब बड़े वाला चाबी कहाँ है? नहीं तो भाई जी। वो इसने फोटो खिंचवा बर बस रहिथे। हाँ। यहाँ मैं देवत होही खात रहे हैं। तो फिर एकर है? जाबो ना, कैसे नहीं जाबो? हाँ। तो संगवारी हो, फिर ना एकर नाम में लेबो कि तुरंत प्लान बनिस ना। फिर एकर में आधार कार्ड में मिस्टेक रहिस हे, फिर मोरे नाम में ही खरीदे इसे। फाइनली ओकरो सपना पूरा हो गए। बाकी चलो अब जाथन, पूजा करबो गाड़ी के, ठीक है, वो देखबो। अभी तो नहीं आया, 20 मिनट लगही अउ तेकर बाद। तो संगवारी हो, फाइनली हमर गाड़ी आ चुके हे अउ आरती के थाली ला लेके जावत हन आरती करे बर। दीदी तक है। चल। उदी लगे हे बे, डाले रहे। घर जगत नहीं आ सके गाड़ी ह, ओती जात हे। ठीक है सर, जाके देखते हैं। बिट्टू, बिट्टू, बिट्टू। अउ जलाए हे फटाका, लो जला। तो वही ओकर से तो रुके रहे ना रे पारा। हाँ, हाँ। छुरछुरी बिना नहीं जला जी, तो बात ल मोर मानबे नहीं करा तुमन हे, आपत्ति करथा। चल, चल, तेहू लगा। चलो, ला लगा। पापा, हट ना। फोड़ उड़ के दही बा। हाँ। ले काली बार देख। काली वाली डाल दे। एमा हैप्पी दिवाली थी है। देखा। अरे भाई। पहली भाग ये गाड़ी में। सुन ना सखा, कूद जाते इसने बांध दे। कूद जाते इसने बांध दे, प्रसाद है, प्रसाद है। ये ले। पहले निकाल ले। गिफ्ट निकाल के देखा। बैठे पारा। ये दे। धुआं ये। चल, निकाल के। सब ले निकाल। ये टावेल दे हे टुरा बर। झोला है। ये का है? भारी मजबूत है। घड़ी है का? खोलो। टिफिन। झोला करे है? हाँ, डायरी, पेन दे होही? पेन नहीं दे बे। डायरी दे, पेन नहीं दे होही? अरे बाप रे, अतेक बड़ टिफिन मार, दू घाव खाबे सीधा सिरा दे। वो टेप है। लेकिन ना, एला ना परा। हाँ। रोटी उटी बर भारी गजब है, जैसे टमाटर की चटनी और रोटी बर बेटा। ये मोड़ के दू ठन धर ले, दू ठन चार ठो रोटी आ जाही, टमाटर। ये जेसीबी वाला चाबी आहे। हाँ, ये दू ठन बेटा, एक चटनी। नहीं तो ऐसे कर देना, एक ठन थोकन भात और दूसरा रोटी हमारा। एक ठन में साग। हाँ, ठीक है। घड़ी की। घड़ी है, टेबल वॉच। घड़ी है, हाँ, घड़ी। ठीक है। टेबल वाला। गाड़ी में लगा दे।